वास करावे चैतन्य आत्मा शक्ती। हा। पारब्रह्म सेवादास माऊली। अरे वा। बेटे जवळ माता पिता भाई बहिणो प्यारे सज्जनो। हा। संत गमेले तर धन्य दिन आज संत दर्शनाचा। आनंद जन्माचा सीन गेला। धन्य दिन आज स्वर्गापरी सुख। हा। नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। अरे वा। साधू संत गमेले तर। हा। की भगवानेरो नाम घ्याय शिवाय, हा, जीवन सफल वेनी। अरे वा। तो प्यारे सज्जनो, हा, 2013 ये सालेर माई, हा, दोय माई कॅसेट तयार कररो छु। अरे वा। तो गायवाळो हरिभक्त परायण राजूदास महाराज पांगरी धनकुटे, हा, पोस्टा काटा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम। तो मन सायकाळ साथ देवाळ माटी, हा, जो मार जिनकरी छ, प्रकाश निम्मा राठोड, हा, भोलू बंडू राठोड, हा, आणि नगारा वादक हमारा जो भाणजो दामोदर काळू राठोड, हा, ई मन सहाय्य छ। आणि वसो थाली वादक राजाराम पवार, ई मार भजनेम सहाय्य छ। हा। ओरे साथोसाथ हरिभक्त परायण श्रीराम महाराज, ये हमना साथ दे का तमारे कने छ। हा, हा। वसो हमरो भीमराव बाबू सिंह राठोड, ये भी हमारे भजन शामिल छ। वसो सेवाधारी राजेश राठोड, ये हमार सेवा करे स्वरूप यात उपस्थित छ। आणि आता बोलतानी मार भजने सुरुवात करू, मार भजने सुरुवात। एक बळीराम चव्हाण, ये जीव मित्र जो रेगो, वर भी आदर्श लेतानी भजने सुरुवात करे छ। सोमणी यज्ञ भवानी सन्मुख रहे गणेश। हा। पाच देवता रक्षा करिय ब्रह्मा। ओम नमो भगवते अंबिका। ओम नमो भगवती। ओम नमो भगवते अंबिका। ओम नमो भगवते। ओम नमो भगवते अंबिका। ओम नमो भगवते। ओम नमो भगवते अंबिका। ओम नमो भगवते। बोला, बोला, बोला। ओम नमो भगवते। ओम नमो भगवते अंबिका। ओम नमो भगवते। ओ जगत जननी तो विनवणी करे छे। हा। की सारी रात पृथ्वी हो। अरे वा। हा। तू ये जग निर्माण तू करे वाळे छी। हो। की तारे हातेर माई से खेळ छ। अरे वा। आता भूत तारो रूप विकराळ। हा। सारी जगे पर तार नजर छ। अरे वा। ईच कोनी, हा, महाशक्ती, हा, जब जब होती धर्म की हानि। हा, जब अवतार लेके क्यों महाभवानी। हा, जन जन धर्मेर हानि वेती रच। हा। जन जन तू अवतार लेतानी। हा। भक्तरो काम करतोरी छी। अरे वा। या बोली दिए माता अवतार। हा। ओ प्रल्हाद सारू खांदे माई श्रीराम। वा, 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 वा। ओम नमो भगवते। ए भाई। ओम नमो भगवते अंबिका। ओम नमो भगवते। प्रल्हादे पर समय आवगो। हा। प्रल्हादेना बाप पूछेन लागो, प्रल्हाद। अरे वा। अरे तारो करा को राम कत छे? हा, तरी तरी काठी पाषाणी बरोबर। तू के लगो बा। हा। अरे जे तो तयार कर मेलो छे। हा, हा। ते सारी सगळे सृष्टी तयार कर मेलो छे। अरे वा। वो एक पण भी रखाड़े वाळो छे। हा, हा। जना आदिमाया शक्ती आतो नरसिंह अवतार लेतानी। हा। वो हिरण्यकश्यपेर वध करतानी। अरे वा। प्रल्हादेन बचाई, प्रल्हादेन बचाई। असो माता तू अवतार लीधी छी। हा। रामे सोबत सावेगी तू वेगी। हा। ओ विष्णु सोबत माई लक्ष्मी रेगी। वा, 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 वा। विवेकानंद वेगी पार्वती। अंबिका। ये तू शिलक रेगी, तू शिलक। करतानी जग तने तोर विनवणी करे छ। चारी जग बयारी तारी नंदर। ए बालगोपाल तोरा लाग मारा। मेरी धड़ी भगत। ए भाई। अरे भाई। जीवन क्यारो, जीवन मळो प्यारे सज्जनो। हाँ। ये जीवनेर माई काई सफल करू लागे छे। अरे वा। साधु संत के मेले, हरी नाम घेतला कोण वाया गेले? हा गेले भवसिंधू। कविता कारणे संगती साधूची। अरे। स्वतः रिटर्न सदा आरविया। हा, तो संगती साधू लाग्यो। तो साधुरे सोबतेर माई काई मळे छे। हा। ते साधु संत के मेले छे। हा। की आपुल्या हिता जो असे जागविता धन्य माता पिता तयाचिया। हा। हुजूर कृपा दृष्टी आपणे परमेश्वर। हा। पुढची वाट साधेनी। अरे वा। पण हरी भजने शिवाय जीवन व्यर्थ, हरी भजने शिवाय जीवन। गाओ गाओ भायारो भजने। हा। इथं खरो जीवेरो साधन रे। बोलो बोलो हरिरो भजने। इथं खरो साधन रे। गाओ गाओ हरिरो भजने। इथं खरो जीवेरो साधन। बोलो बोलो भायारो भजने। इथं खरो साधन। ज्ञान बोल मळी तोन काया। एक जल चली जाए वाया। येन लगा गती। सारी तरे सती। संतेरे कन जाना रे। ए गाओ गाओ भायारो भजने। तो प्यारे सज्जनो, काई करतात? हा। गाओ गाओ हरिरो भजन रे। नित्य ईज जीवेरो साधन। हा। ई साधन समज जीवने करता। अरे वा। ई मीराबाई, हा, वो भगवानेरो भजन गाई। हा। करतानी जेर पछाई। अरे वा। ई अनमोल काया मळी की तुमार मळी वाळ, तुमार मळी वाळ। करन साधु संत कच। हा। तारो देह कीदो निर्मल। दन रात रखाड़ो रातो ना। सवरा दिलो तोड़ा बना रे। बोलो, बोलो, हरि बोल। ये जन्म में यार बाद, हाँ। मनक्या जर मा सुख जाय साधन। अरे वा। तो फेरी 84 परिवार छे। हाँ। ई साधु संत परका परका के मेले छे। हाँ, हाँ। साधु संते कने ईज हित छे। अरे वा। की बुडत तळे दगड एक वेना डोळा। हाँ, म्हणून कळवळा येत असे हो। हाँ, वो आपणे सारू कवडा कळवळ करतानी। हाँ। कवडा वेला कररे छे आपणे सारू। अरे वा। करण मन के छे। हाँ। बोला, बोला, हरि बोल। बोला, बोला, प्रभु रो भजन। साधु संत पुराणे मा लखे। कपी कपी वाचतानी देखे। सवा देखे भिया हो तारे। करो, करो, हरि रो भजन। संत संग धरा, हरि भजन करा। हा, पाठी लागला काळदास खातो करकरा। ए मनक्या, तारे माथे पर काळ छ। हा। कोण दाबी दाबी हिंडरो छ। हो, अरे वा। ओरे सारू तू सावध हो, सारू तू सावध। राजू दादा मारू तोन हाका। बार झोळी मला गदा भिका। धन मागाऊ तारो जावे। बोलो, बोलो, हरि बोल। तो प्यारे सज्जनो, हाँ। भगवानेरो नाम, हाँ। ए संसारे माई वच। अरे वा। ए संसारे माई, हाँ। वच। साधु संत के मेले जीवनेरो विचार करन देख। अरे वा। आपण केने कर मरगो जनाती। वा रे वा। दन मिनाती चाल जारे छ रे। हा, हा। देर लगा गणती। हा। गमादी कळन हातेती। वा रे वा। ती हातेती एक दन जायवाळो छ। हा, हा। ओरे सारू सावधान हो, सावधान। पारा पारो चलो गो। हा। तमे मारे आता नानपणेमा। हा। तन कोनी आयो ध्यानेमा हरिराम। हा। कीदो हरि भजन। बोला, बोला, बोला। याती तुका घडगी भळा तो। अरे भाई, ए बालपण को खेल में गमाया, जवानी में काम। 30 साल में आए बुढ़ापा, नहीं लिया प्रभु का नाम। ए मनक्या, हाँ। तारो बालपणो रमेन माई चलो गो, या ज्ञानपण चलो गो। हाँ। भगवाने पर ध्यान कोनी कीदो। वा रे वा। अरे पण अब समझेरे बाद, हाँ। मनक्यान सावधान होणू गरजेर छ। वा रे वा। केरे करता, ए जीवनेर करता, हाँ। हिता कारणी, स्वतः रीतर सदा रियो। हाँ। तो सावधान हो। सावधानेर गरज छ। हाँ। कारण कसं, हाँ। चांगला भो जवानीरो। हाँ। ए पोरो रे, वो घणा गो बाबा। हाँ। देवाळो छ तारी जवानी रे। हाँ। कोनी कराऊ बाबा। बोला, बोला, बोला। अरे हीरा। जवानीर माई मनक्या। हाँ। मनमानी विचार करणी। अरे। करण विचार माई भगवान को। हाँ। की बालपणी अज्ञान तरुणपणा माझी मदन, गेल्या उरता जाण। हाँ। मग वृद्धपण पावला। अरे। अरे ना विचारता पाप केले, जाणून तरुणपणी घडले। हाँ। ए जवानीर माई पाप घडायचं। अरे। पण तू जवानीर होता, पोरो तारे करतारू। हाँ। आगली छोड़, पिछली छोड़, बीच की झकाझोल। हाँ, दे ढा, दे ढा, कुछ नहीं यारो, मुझे दो दो बाता बोल। किती बाता कोणसी लोक करण को? हाँ। की राम नामेर भजन कर। अरे वा। तारो काळ कटिया। हाँ, हाँ। कसं? हाँ। सांगताना सती वेगी। हाँ। येईन रे पद पडगे काला। पद कोनी ले तू हवा तो रे। हाँ। ओ हरी रो राम। बोला, बोला। बोला, पडगे भिया। ए जन भिया। ए धमाडी। अरे, फुलो वेजाई। हा। जन कानेती आठावा कोनी। अरे हा। आंखीती दोन दिखावा कोनी। हा, हा। अन मुंडेती राम किसो लांब वेजावालो। हा, हो। पछी आ संधी का गमारो छी। हा, हा। ई अनमोल वेळा मळी छ। अरे हा। ई अनमोल वेळा जायले जाय। हा। पण ताने साधू संत बार बार जता जतान कते मनक्या। हा, हा। ए मनक्या जरा जागता नी रे, जागता नी। साधू दादा करू विना। हा। देवानी रे हरी कर भजन। यान बोला वेळा चली जाई रे। ते पर काळ झाला। या जरा साधू संग दे। ए जरा। अरे भाई वाह। आपण सवार छेनी। हा। घडी घडी काळ वाट तुझी पाय। अजून अवकाश किती आहे? ए मनक्या तो अवकाश छेनी। हा। अगर तो जाणू लागेवाळो छ। अरे हा। तार काही घणम जाणो छ। हा। म्हणजे रे सारू काहीतरी तू साधन कर। हा, हा। कुणसो साधन करायचं? हा। अब आतेती आपण जायवाळा छ। अरे हा। कारण साधू संत बरका बरकान के। हा, हा। की मनक्या कवडी धावपळ करो दे संसारे माई। हा, हा। पण ई संसार आपुरो तो हात लागेवाळो, हात लागेवाळो। करताणी मनक्या लाव तोड करताणी। हा। जितेर प्रयत्न कररो छ। अरे वा। पण जितनो वेनी। हा। कारण केस। हा। देवा देवा कोनी भियो। हा। जाणो रे, रे मुकामी। हा। रे मुकामी। गती कस वेरी बाबा। हा। मनक्यार अधोगती वेरी छे। ई मनक्यार हातेर माई काई कोनी लाबरो। हा, हा। पछी का हानु वेरो तो बा? हा। ई हानु न बा। करतानी ना, ये जीवनेन जागृती करेर गरज छे, जीवनेन जागृती करेर गरज। पण मनक्या जागृती लार लागरो कोनी। हा। ई जिमजिम भडकतो हिंडरो छे। संसारे में लपटा गो। हा। पण संसार मनक्यान छोडे, संसार मनक्यान छोडे। संसाराची थोडे धावा थोडी। तारी कला यावती भिया खरी। कुठे नाराय मेरो। वा रे भाई वा। देवा देवा कोणी रावियो। वा रे भाई वा। संसारे में लावतो लावतो करतानी विशेष जमा करने तो क्या? केरे करता? ये संतती करता। की मना सुख मळीये करण। सुखासाठी करसी रे तळमळ। हा तरी तू पंढरीची जा एक वेळ. मग तू अवघाची सुखरूप होसी. हा, जन्मोजन्मी हे दुःख विसरजे. हा, जन्मोजन्मी दुःख जर विसरेर विया। हा, हा। तो संतेर मगे कन जाऊ, संते कन एक जाऊ, संते कन उठवा। केत भिया तो अंग जाणू लागत है। हा। पण जोडे साहेब काहीतरी तू साधन करला, साधन। भिया भज रे राम राम। हा। तोना जाणो ते धाम। ए हा। भज रे राम राम। भिया भज रे राम राम। भज रे राम राम। पाडो घर देव दानवोर किदो आठवण देव भूल कोनी तोना। वेगो बाहे भाव। भज रे राम। ए मनक्या, तो निज धामे जाणू लागेवाळो छ। पछ वोरे सारू काहीतरी जीवनेर सोय कर। अरे, आज तू सवार छे नी। आंग ये मेरो घराणो छ। येन तोर घेर घेर पटकेवाळो छ। ओरे सारू सावध, ओरे सारू सावध। संकट भिया भज रे राम। बाबा, भजन भगवानेरो नाम। ऊ दयाळू असो एक छे। तारो देह निर्माण कीधो भगवान। अवड़ा निर्माण कीधो छे ना, थोड़ा पवित्र बनाए छे। हे कीधो निर्माण में तेजी करो। हात पग बोले आता सांधावासी जोडो। कदेजी धर्म। भज रे राम राम। इथे कीधो निर्माण में तेजी करो। हात पगे नांदा सांधा जाग जाग जोड साडीन। एम कमी कती कोनी रखाडो, कमी कती कोनी रखाडो। तारो कतेची छ रे मुकाम। तोन जाणू लागत निज धाम। निज धामेन आपण अंग जाय वाळा। ओरे सारू भगवानेर वर्णन कर, भगवानेरो ध्यान कर। तो आपणी जबान देवाळो छे। ज्ञानी भज रे राम। भज रे राम। कोण जाणो सर भाई रे, ध्यान रे माय पुन्हा मळवाचे। भज रे राम। असे काम करतानी जोडे मनक्या, मी तो तोन कोई बोलवाळो छे। कोनी मनक्या काई करो तो प्यारे सज्जनो। एक एक गामेरे माई एक कळकुट्या माटी रे। पण कळकुट्या माटी असो रे की वो जतन न कळ ओत लगाव। हा, हा। एक एक घरे कनती नंबर लगायो। अरे वा। पूरे गामेर माई कळ लगातू लगातू। हा, हा। औ से पूरो वस्ती बर्बाद कर नाको। हा, हा। पण शेवटे पर मर जायेरे बाद। हा। मरगो जना सारी गामेन विचार किदे, भा कला, ई मनक्या खराब र। अरे वा। पछे माटीन काई करेच? हा। तेन कला घर म ले जान बाळ दा। हा, हा। वटाले तानी जंगलेम धर लगे। अरे वा। पण काळ जुनो र। हा। मग से वेन विचार किदे की माटी कला वो सेन कोर्ट कचेरी रमाडो। हा, हा। पछे माटी शिक्षा दा कला। अरे वा। पण काई शिक्षा द्या भाई ना? हा। पण तो मर्दाना सेन कला एक एक तोडा मारा। अरे वा। अब सो मनक्या एक एक तोडा मारे सुरुवात कर दिने। हा। अब सुरुवात करतू करतू ओते चुपचाप खडो वेतानी चौकाशी चलो जारो दुसरे गावे। अरे। देख लिदो। हा। अरे कला वो जीवते मनक्याने माररे सतरा मनक्या वे। हा। जना घोडो ओटो फेरतानी मरता कन चलो गो। अरे वा। वंदून केला तो बाबा, ई काई चालरो कला वो असो? हा, हा। तो काई कोनी भा कला वो साहेब, ई मनक्या खूप खराब र। हा, हा। आणि खूप सतायत कला गो। हा। कोनी कला गो। ई तम मरो कोनी तम मारे। अरे। अब प्यारे सज्जनो, जीवतेपणे तो कळ लगायच लगायो। हा। पण मरे पर बळपणी हा। कळ लगा लागो, तरी गामेन अटकायेर काम बळगो। अरे वा। काम करणू कोनी करन साधू संत कसे। हा। या भज रे रामा। ए भाई भज रे रामा। राजूदास हाक मारले, बोलो एक बार कोनी आवर तुम्हारा। देवी गुरु भजन। ए भज रे रामा। ए संसारे माई नाव वेते कोण वेला पडेवाळ छे। हा। अति एतना भोगणू लागेवाळो छे। अरे। ए संसारे माई पशु प्राणी एवढी माई देखा, हा। कोण एवढी कतरा कतरा एवढी खराब खराब। अरे। भगवान मांगणी मांगे छे, भगवान, हा। की हमारो जन्म जे मळो, जीवन मळो, हा। ई सफल हो। हा, हा। म्हणजे सफल कोणत्या प्रकारे जीवन। अरे। कारण प्रार्थना करे छे। हा। तोन मागू थाको देवा दे दे। हा। तारी सेवा नित करे दा। ए हा। तोन मागू दे दो, तारी सेवा नित करे दा। ए हीरा मागू देवा दे दो, तारी सेवा नित करे दा। हे भगवान, हा। पशु रेवणी माई नाकती। वा रे वा। ओ छेळी रेवणी माई नाकती नो। हा। तो तोर कस झाले? हा। अरे पालो कुतरो खाताणी न। हा। कुतरो पोषण कर लीधी, जीव बचा लीधी। वा रे वा। पण अधोगती मरेर काम पडरो छे। हा, हा। कोण कटा जाऊन लाग्या। हा। गळे पर सरी फर जाया। वा रे वा। ओ सरी मत फर दो, सरी मत। अरे राम। हा। कोण मागू जागो हरी। कोण मागू जागो प्रभु। बळदेरो अवतार भिया पुराणी ती मारा वेता। भगवान मुंडी पर चोट न पड। हा। करतानी सारे सारू सेवा और सारू सेवा मांगे, सारू सेवा मांगे रो। देख भेसीरो रहेला, पाणी भर तू ठेवेला। हा। बोलो जन्म बोला। बोला, बोला। की धर्मना। हा। मत कीचड़ मत फुले। हा। अरे गारा करणू लागिया, कुंदाणू लागिया। हो। पाणी भरणू लागिया। हा। ए जिन्ना, आ सेवणी माई नाक मत। हा। खरं तो एक मागणी मांगे छ। अरे हा। बिलारो रे धारा। हा। बिलारो रे धारा, लोक पान लाय तोड तारे दिले पार पाडा। सेवा। सेवा मांग भगवानेन। हा। पण मांगरो कोनी मनक्या। अरे हा। ई मनक्या काई करतो हिंडरो छ। हा। जगेर माई हिंडतो, केतो हिंडरो छ, कहने के दिन गए बाबा। हा, कुछ करके बता। अरे हा। अरे के दन चले गए। हा, हा। ओरे सारू जगेर माई जर आपणेन मळन रेर विया। हा, हा। तेरे नाम कीर्ति करेर विया। अरे हा। ओरे सारू मनक्यान तो भरणू लागे छ। हा, हा। मन कसं? हा। घरे मये कामाता, ते ती मना भोगता रे। हा। एका मे मारा का। घरे मये कामाता, ते ती मना भोगता रे। गावे मारा गावे तारी। घरे माई का लोक तुकाराम महाराज को। हा। के संसारे माई चित्त उत्तमायो। अरे वा। एकनाथ महाराज संसारे माई भगवान भक्ति कीधो। हा। एकनाथ महाराज भी कीधो। अनेक संत जो भक्ति भगवान जीते भी। हा। ते संसारे माई जीते। अरे वा। पण संसार असो रे करी जाय, हा। असो रे जाय, हा। पण वो हम असो रे कोनी। अरे वा। आजकाल तो आज संतान वेरी छ। हा। की धर्मनीती काही जाणरे कोनी। अरे वा। धर्म सोडताना वेगळे, चालेल वेगळे वेगळे। करतानी बाप बेटा सारू, हा। कष्टा भोगतानी, हा। बेटा कमाई सारू, कमाई सारू। गुरा सारू वेगळी लढाई कीधे माता बोली। वो सासू बोली रो जरा पडेली नाना सासू बोली। बोला, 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 बोला। लढाई, लढाई माता की सारी। हा। वेगळी माता फोडी। अरे वा। एकमेकेरो जरा पटेनी लढत सासू बोडी। हा। लढाई लढाई में कई रास्ता चली गई। हा। तेरे सारू इस्टेट कमायो। अरे वा। आपणे कमाए सारू बेटा खाए करन। हा। चुके सारू आपण खारे, खारे। कोर्टे पर चढेर कोशिश करे, कोर्टे पर चढेर। हनुमत करो। हा। येती काही भगवान मळेवाळो छेनी। अरे वा। ते भी पवित्र वेवाळो कोनी। हा। तर माई पवित्र होत, पण असो वागीस जन। हा। कारण साधू संत कच, ए धने राम राम। हा। दुश्मन की कोई याद छेनी। हा, हा। दुश्मन की याद छेनी। हा। बोले सारू दुश्मन की मत करो। अरे हा। भाई भाई प्रेमेती रो। हा। पण हम रेरे कोनी, हम रेरे कोनी। मतानीती छोडो। हा। मता छोडो रे भाई भाई, आपसेमा मता। ए मता नीती छोडो, मता छोडो रे भाई भाई, आपसेमा मता लडो रे। मतानीती छोडो रे, मता छोडो रे भाई भाई, आपसेमा मता लडो रे। मता छोडो रे भाई भाई, आपसेमा मता लडो रे। ए वाली सुग्री वालो, ये बेटे सगे भाई। ए हा। नीती छुटगी वाली, राम रे झाले माई। ए राम राम। रे मारा मारो जागे पपारो रे मता। छोडो, मता छोडो रे भाई भाई, आपसेमा मता लडो रे। मता छोडो रे भाई भाई, आपसेमा मता लडो रे। करन वाली सुग्रीव दोई। हा। ए सगे वेते भाई। वारे वा। पण ए सगे भाई वेतानी। हा, हा। दोई दुश्मन की रेगी। हा, हा। एवढा विचार झाला। वारे वा। जना वाली नीती छुटगी जना। हा। वालीना सुग्रीव मारतानी जंगलेम काढ दिनो। वारे वा। पण वास्तविक जगह खरो तो कोनी, खरो तो। खरं नीती छुटगी करतानी राम ओन मारे प्रयत्न किदो। हा, हा। जना वाली कच, रामेन राम। हा। अरे केलागो, तू गलती डाव करतानी। वारे वा। की मन तू मारना को, मन कोई विषय कोनी रू। हा। तोन अधिकार छेनी केलागो मारे। वारे वा। तू मन मत तार विषय नारू। हा। जे मनक्यान क्षेत्रीय छ, हा, ओन कला अधिकार विषय मारे छ। वारे वा। पण तू गलती मारतानी, हा, मन मारना को तार काई किदो। वारे वा। जना राम कच केलागो, वाली। हा। अरे तार से नीती छुटगी। हा, हा। अरे नानक्या भाई से बीन छ। वारे वा। वो बेटी समान छ। हा, हा। जे मोठे भाई बीन छ। वारे वा। वो माता समान छ केलागो। हा, हा। ये नीती तू से छोड मेलो छी। हा, हा। तो मारे काम बरो, तो मारे काम। करतानी हानू नीती ना छुटी जाय। हा। पण साधू संत कच। हा, हा। की मतानीती छोडो। मता छोडो रे भाई भाई, आपसेमा मता लडो रे। मतानीती छोडो रे, मता छोडो रे भाई भाई, आपसेमा मता लडो रे। ये धने रे भाई, मर गए 101 भाई। ए हा। रणे माया पडो करण मोटो भाई। ए राम, राम, राम। ए मामा शकुनी कळ लगायो, भाल पाडो रे। मता छोडो रे भाई भाई, आपसेमा मता लडो रे। मता छोडो रे भाई भाई, आपसेमा मता लडो रे। ए धने रे भाई, मर गए 101 भाई। हा। करणा सरीको वीर नरा। वारे वा। पण संगत खराब लागी। हा। करतानी रणे माय पडेर काम पडगो। हा। करतानी मरेर काम पडगो। वारे वा। देवळा करणा मरगो। ओर देन अग्नि देर। हा। जना याडी रोयेन लगी। हा। जना पाची भाई विचार करन लगे, याडी। हा। अरे आज हम विजय वेगे छा। वारे वा। ते करणेन मारतानी। हा। तारा की मातू कास करा। हा। याडी चेन वताई कोनी। वारे वा। की अब काई का? हा। करतानी एकमेके मरतुर वेगे, अंगारेनी तपगे। हा। जना लोकेती केन लगे, बेटा, ये केलागो मार बेटा जी, तमार भाई छे। हा। भाई केते बरोबर भीम आर्मी आपणी रीस आवगी। हा, हा। की तू कवडी पापण छी। वारे। केवढा विचा हमार हातेन तू मारना की केलागो। हा। जना धर्मराज श्राप दिनो याडी कुंतीन की आजेती तार पेटेर माई कुणसी वात सपात कोनी, कुणसी वात सपात कोनी। अरे सज्जनो, आवडा वीरे श्रीकांत मारे काम पडगो। हा। मता छोडो रे। भाई भाई, आपसेमा मता लडो रे। मतानीती छोडो। मता छोडो रे भाई भाई, आपसेमा मता लडो रे। की जगती रावणेरी, जिया विभीषणेरी। ए हा। लंका छोडेर काम पडो। हा। सीते माई मरे सारी। ए राम राम। ए दुनिया माई रघुनाथ। हाट भरारी। वा रे वा। हाटेर माई एके सातेर माई गुमला मंदी भाजीवाळ। हा। एके सातेती सोने चांदीवाळ। वा रे वा। जना गिरायक तो जादा पडे भाजीपाले पर, गुमला मंदी पर। हा। जना चनारे छोला कबा। हा, हा। अरे आपण परबाती ढाले पाले बेटे जाक लागो। हा, हो। अन आपणे दुकाने कोई आले कोनी। हा, हा। रोड गिरायकेन वान छेनी। हा। जन चनार का बेटा, ये कलागो इंदु जरी गिरायकी वेरी लिया। हा। तने आपणे एक जरी मरगो कलागो गिराईक। वा रे वा। तरी बस वेगो। हा, हा। का? तो आपण किंमत ओतरी छे। हा, हा। ओसो बाबा ये जगेर माई असो चालू छे। वा रे वा। ते नकली बिया। हा, हा। ते तुके वलटो सलटो बोलतानी। हा, हा। चलारो बिया। वा रे वा। ओर भजनेनी घाटो छेनी, ओर सामळेनी घाटो छेनी। हा, हा। सत्येन कोई मानेनी करन कच। हा। ए मदनी छोड़ो। मदनी छोड़ो। राजू दादेरी दुकान भिया करे विचार। हा। सत मनक्यार इच्छा। वा रे वा। बड़े मनक्यार भक्ती शिवाय जीवनेर उद्धार वेनी। हा। कारण बार बार साधू संत के मेले छे। हा। के जीवनेर माई काई करे छे, अनुभव वे मरी छे। वा रे वा। पुन्हा पुन्हा जावा छेनी। हा। ये आपणे हाते मायवा छेनी। हा। कारण कसं, ज्ञान बोल वेळा तारी जागो करा काळिया। हा। पुन्हा मानवेरी रेवणी करासी मारिया। ए, हा, हा, हा। बोल खरी तारी जागो करा काळिया। पुन्हा मानवेरी रेवणी करासी मारिया। ज्ञान बोल खरी तारी जागो करा काळिया। पुन्हा मानवेरी रेवणी करासी मारिया। बोल वेळा तारी जागो करा काळिया। पुन्हा मानवेरी रेवणी करासी मारिया। बापूने भोगतानी जन्मेलायो। मळी जगो समिधी आवेर गमायो। येर जगा एक गती। हा। कर हरी भगती। बोला। ओ संत संगे माई। ए धिया आन बोला वेदारी। अनमोल वेद। हा। ये आपण जन्म तुम्हार मळे वाळो छेनी। वा रे वा। पुरे करता ये जीवनेर माई जो साधन छे, हा। ये बार बार आसवे वाळ कोनी। वा रे वा। कब के बदले, कब मिले, कब मिलावे राम। हाँ, हो जाए रघुनाथ की कृपा, मिल जाए राधे श्याम। वो प्रभु जन उपकार वे जाए, हाँ। वो पर ध्यान दिया, हाँ। जन आपणे येवनी मळे वाळ छे। वा रे वा। एक एक येवनी कोटी कोटी फेरा, हाँ। तवा लागे वाळा मानवाचा। मानवाचा। बापूने भोगतानी जन्मेलायो। राम राम। ज्ञान बोल भेळा मळी सगुण गमायो। बोला, बोला। रे संग तेरा तो। बोल घरी बारी। एक विचार छे बाबा। हा। आंबा वतारे, अवतारो आंबा पर। वा रे वा। आंबा वतार तू वतार तू खुडीर माई पकडन खेच। हा, हा। पण माणसेर को बंड र। हा। आंबा वतार खुडीर माई झेलाम नाकला। हा, हा। हा, झेलाम नाकतू, नाकतू, काई आंबा। हा। तो झेला माईती वतकळ। वा रे वा। खुडी माईती वतकळ जाणे 20-25 फूट जान पर पड। हा, हा। उ कत जान पड? वो ठिकाणेर माई। हा, हा। ठिकाणा फूट जाणे बाद मा हूँ तो पर फूट जाव। वा रे वा। जन ओर मठा ताणी लाव लोक। हा, हा। ओर नाम काई पाडे फूट। हा। फुटीर सगळा लागो। वा रे वा। ओर कधी फेरे कोनी। हा, हा। ओर लेजान, घरेम लेजान बी कोपराम फेक दिने। वा रे। खायेर बी कामी, हा। न पकायेर बी कामी। वा रे वा। पण असो जो मनक्या छे, काई संत संगे बेसाणी बी। हा। वचकळन छेटी जारो छे। वा रे वा। अरे तार ऊच करती व्यवहार छे फुटेर। हा। करण कच? हा। ज्ञान बोल भेळा तारी सगळो। बोल घरी तारी। याद कोनी दिया तोर सवारस जारो। चार गण जगे माई आरोसी बाबा। ये संत संगेर माई। भगवानेन प्रार्थना करा। हा। हे प्रभु, हा। हमने ई जन्म मळो, अरे हा। जन्म हमारो सफल वे जाई चाये। हा। करतानी बार बार ई विनंती छ। सेवा भाला की तार गोरी। हा, हा। कत जान बैठो आजोरे रुणी रुणी। चाल, चाल। खुला दरे दारू ज्ञानेरी कवाडी। हा, हा। हरी तोन आरो। वा रे भाई वा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। आजेर कार्यक्रमेन हमारे माऊली राजूदास महाराज इंदुरो प्रथम कॅसेट कार्यक्रम हो आणि वो गायवाळ हमारे गुरुवर्य देवीदास महाराज पिंपळगाव, इंदूर पट्टशिष्य राजाराम महाराज पांगरी धनकुटे आणि उंदूर सहकार्य करेवाळा हमार काका श्री प्रकाश लिंबाजी राठोड, भोलू बंडू राठोड आणि मसुदा दामोदर काळूराम राठोड आणि हमारे थाळीन साथ करेवाळ हमारे राजाराम महाराज पवार आणि हमारे जे आमनेन मोलेरो सहकार लाभो, हमार गुरुवर्य श्रीराम महाराज आणि हमार काका श्री बळीराम भोपा भिकाजी चव्हाण, हमार मोटो भाई भीमराव बाबूसिंग राठोड आणि हमारो राजेश राठोड, हमार भाणजो, हमने अशी लोकूरो सहकार्य मळो आणि यात्रा दौरान हमारे कार्यक्रम में रजा लूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।